दोस्तों, तो आज आई री हूँ भाई दुकान माथे, दुकान माथे हूँ की ये सेमो लेणो तो हेमो लेण आयो भाई सा खोंड। और ए दुकानदार हेठ जी है, हेठ जी के भाई मोरो भी वीडियो बनाओ। ए दुकान है भाई, सस्तो सामान दे भाई रे, कोई थारे गिराक आवो तो भाई एकदम रेट में दे सामान। हेलो, तो भाईड़ो हमें हूँ आई री घरे सामान ले, और घरे आए न हमें तो भाई भाईड़ो, आ थैली कई केड़ी है, केड़ी है, तुमार करो, हूँ तो ज्यादा करूँ, घड़ी सर्फ ही लगाया करो। एड़ो सर्फ लगाओ को तो तुमार करो भाई, केड़ बढ़िया है कोई। और बीजो भाई, फेवरेट चीज तो मारे ये है, खंडाई दे, खंड और सा। और सामान है भाई रे, घणो बीजो काई को लाई, नाटे हम जर को लाई। तो हेलो दोस्तों, हमें भाईड़ा आई री घिरे, घिरे आई, टाबरा अंतरा अंतर ढूक गया, कुरकुरा लाया, हमें कुरकुरो नो की करसी कई ठा। मम्मी कुरकुरो दे। हमें कुरकुरा। ओ लाई भाई तेल रो टीणियो, आ लाई अदरक, आ सब्जी लाई है भाई रे, सब्जी महंगी घणी, जको आ अतरी 100 रुपये सब्जी है। भाई ये महंगी आड़ो ही घणो की करो। हाँ, भले की लाई हूँ, लसण लाई। लसण भाई रो हाग हकरो को वेन की करो, थोन ठा ईज है। हाँ, आ सरफ आली थैली लाई है, तो को भाई खानी। हथौड़िया तोड़ोड़ा बैठा तो है, की कर। ओ, कोई नुई ज बापरी है थैली, देखो। ये कहो के 3 किलो थैली, मैं 3 किलो मार को सही है, मन मार किलो दी पहले तुमार करो। ओ सर, सही है। तो हेलो दोस्तों, हमें आई री भाई, सा उतर गई मारे, न हमें सा बनावणी पड़ी है, की करो भाई, मारे की ये सा आलो पोंपड़ो है ही घणो, करो की। तो भाईड़ो हमें साड़ी मेल दी, इता दिन तो भाई ये लकड़ियों माथा कोड़ी करती न, हमें हुई गैस आली होगी जको थोन ठा ईज है, जो दिन हुई शौक शौक रे महीना जको गैस स्टार्ट कर कर सा साड़ो। अरे दिन में बीन तीन बार, अने पसे महीना सा नोख नोख घणी आ री न, पसे नोख खोंड नोख नोख न बढ़िया घुटा घुटा न अदरक नोख नोख न पियो सा भेंट बढ़िया बढ़िया एड़ी सा है, एकदम पीते ही थोनो टेस्ट आवे एड़ी सा है। थे भाईड़ो पीता हो तो आवरा, नी पियो तो बैठ रो, मार देवड़ कहीं है कोनी। हूँ तो भाई पियो, कोई कहे के भाई सा मीठी है, यो है ढीकड़ा पूछड़ा, बस में भाई तर लागी री करो की, इतनी बो आई जे तर पी लागी। कोई कहे के भाई सा करती पानी पिए, तो पीणो पड़े, की करो। तो हमें नोखो भाई खोंडड़ी नोखो, आर खोंड की एक न बी तीन मारे, थोड़ी, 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 थोड़ी नोखो मारे हाथ आळो माथ है। हमें नोख दीने खोंड, हमें ढक बीड़ो, बार भले कोई डिस्टर्ब करे, जुओ बैठी की है मोको बार। तो हालो भाईड़ो, थे सा पीता हो तो आवरा, अन हमें कूटो अदरक नोखो, जो देने एक डली पूरी नोखो अदरक री। अदरक री पूरी डली नोखो, जण मारे उगी, उगे कोन। सा ही मीठी राखो, सा हली राखो महीनो, जण जान उगे कदाक जाती। तो भाईड़ो हमें दबीड़ी री अदरक, और अदरक नोखणे रे बाद रे महीनो बार भले कोई मनो डिस्टर्ब करे, जको उनो कहीं न कहीं गाळो हाळो काढो बार बैठी बैठी करो की, क्योंकि थोन ठा ईज है, टाबरिया नहीं हिंडा घणा है, टाबर रे कोनी। तो भाईड़ो हमें साड़ी उकली उफणे, जको उफणो भाई, अरे सा गैस कम करो रे भाई, गैस कम करो। अरे गैस कम करो रे, मोटी हो, कम है रे, कम है रे, ऊपर जावा रे तारी बाप, उफणे रे मारे, इबनो थोरी, उफणे रे। बाफो निकले बड़ा डरो ही, हाँ निकले गैस में बळ जावो नी केती मोटी। डेण दीकरी एड़ो गैस कदी हरू की नहीं, नी मनो तेड़ी डर घणो आवे। टाबर पाहे ही कहा घणी करे, मने 15 दही घणो बाळ देही गैस हो, बीजू काई कोन। तो की करो भाई, मनो तो गैस रो आवे बी घणो, ओ एड़ो गैस बळे महीनो ज नो, मनो तो मेर बी घणो आवे। हूँ तो गैस टंकी भरे 3 महीना हुआ, बाहर गबीडूड़ी हती, खेरड़ी रेठा। ए फलोणू जी आया घरी जणो ए मोई ला सेट कीनी। मनो एड़े गैस है साला, हूँ थोड़ी यो, मतलब यो कम ही राखा करो, संपर्क कम ही करो गैस हो। हूँ डरो घणी है गैस हो, तो हमें बाली आगी बंद में तो गैस। और हमें भटकी आसी करो, गैस टंकी बंद कीनी हो, जणो काई जी मो जी आयो है। हमें भटकी कर आसी, न हमें लोड़ी साड़ी। हाँ, तो ए गादी मारे, और ए गा तो फलोणे जी रे, और ए गा जो एक मारे बड़े छोकरो बैठो है बंधोणी, उना, और ये सा पी न हमें मां उने रोंडे ढुकिया हो थारे बजरी में। हल भाई भल, हूँ मोटोड़े सोरणे में, छोटोड़े सोरणे में फलोणो जी, अन टाबर, पसे जाल जुटिया जको थारे, कोई सरड़िया हो ने, कोई सोरणो हो ने, कोई के हो ने, पसे थारे हमें मोरे सा उगुड़िए, जको आवे कि जावे हपीड़ उठे मां उंदराड़े बजरी, बजरी हमें में 5 मिनट और मैं सोणो थे देखो देखो। भेंडूरा। भेंडूरा है नको बात है थे पाहे हाको मत करो मारे। तो भाईड़ो की है कि आज तो कारीगर कीनी भी छुट्टी, जेड़े में ढूकिया जको हैंग बजरी आज सोणी ने एकदम तैयार कर राख दो। वारे आहे रो कारीगर जणो की है मोरे कम मोनो मेहनत पड़ी है, नी जणो पसे मसालो कर्यो, चेपियो, जूं छूटी, नी जणो बजरी सोड़नी पड़ी है, ने मसालो ही करनो पड़ी है, और कारीगर कुंडो ही देणो पड़ी है, हतरे डेणे थोन ठाई जे, नी जणो बजरी बीजी आज तैयार कर दो, वारे कोम थोड़ो कम पड़ी है मोरे। और ए जो दन आज में टाबर हबर आ टाबरों ने भी छुट्टी है, और आज कारीगर नो छुट्टी है, कोई तगारे नोखे, कोई काई करे, कोई काई करे। आज में हैंग धंधे लागोड़ा, आज में निकमा हो कोनी 5 मिनट ही, आज मारो काम हालुड़ो है, ते देखो देखो नी। आज जमना रो पावड़े हाथ बे माने रोड़े हाथ जो देण। देख जण, जणे कोई, हाँ, कोई जणे उकी मशीन भेज बे मारा हाथ, मशीन भेज हाथ कहिए लो रहा है हाथ मारे। कम है, हूँ काम सब कर जाणो, एक कोई काम अटको ही कोनी। मसाले रो, खेत रे महीनो, घोनो रो, बकरियों रो, खेरड़ी माथे ने मेल घोनी भी है, बुडगी, बुडगी कोनी बापड़ी रे, की है के हो रही कोनी थोड़ी की, या बैठी है, मैं दो दाड़े कोनी खाई जे कम है। जणो की एक पाए बैठा है, घोना ही पाए बैठा है, ये मेरा ओट की खेरड़ी है भैया। और पूरो पूरो हूँ काम कर जाणो। हाँ, इतरी बजरी सोणी हो भाई, ए कट्टा ब्यो करी सोणी हो। आन दिन बधिए जड़े में सोणी उठ जाओ। ए कमरे रे भाई काले हो, टीपो कीने हो पूरे। ए टीपो तो ऊपरले भाई रे पूरे हुए रे, ने एक एक खंदे कीनो हो प्लास्टर। लारलो है कोम बाकी है जको अजे तक वारी आई कारीगर करियो। ये थोड़े मिस्तर बीजा मेलोड़ा है कारीगर, शाबाश है वारे। और ढोल ड्रम बीजा सब मोरे सी सामान पूरो पूर है, कंप्लीट है एकदम तैयार कीनोड़ो है। आज की ये कमरे में लाइट हाइट है काट दीनी और डेरा पेरा आता तो हैंग बार पा नोख्या। तो भाईड़ा भूख लागी हमें रोंदो रो हाग, तो हाग रोंदी हो गोभी, जको भाई सब्जी बार माथे गैस रे माथे वे पड़ी है। भूख एड़ी लागी करड़ी, या वे पड़े रोटे, रोटे बनावे पड़्या। और जीमता हो तो भाई आवरा नी जीम।